हरियर हे मोर गाँव, मोर सुग्घर गाँव में आव, सुग्घर संस्कृति अपनाव। हमर छत्तीसगढ़ में आव, हमर संस्कृति अपनाव। हरियर हे मोर राज के माटी हो, हरियर हे मोर राज के माटी, हरियर हे मोर गाँव, मोर सुग्घर गाँव में आव, सुग्घर संस्कृति अपनाव। हमर छत्तीसगढ़ में आव, हमर संस्कृति अपनाव। नानपन के खेले कूदे के सबो जिनिस ह नंदागे। गुल्ली डंडा भौरा बांटी ला लइका मन भुलागे। हाँ, नानपन के खेले कूदे के सबो जिनिस ह नंदागे। गुल्ली डंडा भौरा बांटी ला लइका मन भुलागे। तभो ले हावय हमर हो, तभो ले हावय हमर संस्कृति पहचान। मोर सुग्घर गाँव में आव, सुग्घर संस्कृति अपनाव। हमर छत्तीसगढ़ में आव, हमर संस्कृति अपनाव। छत्तीसगढ़ महतारी के कोरा ले बढ़े हन, गिरत परत खेलत कूदत हर मुश्किल से लड़े हन। हाँ, छत्तीसगढ़ महतारी के कोरा ले बढ़े हन, गिरत परत खेलत कूदत हर मुश्किल से लड़े हन। तभे छत्तीसगढ़ के माटी ला हो, तभे छत्तीसगढ़ के माटी ला धान के कटोरा कहे हन। मोर सुग्घर गाँव में आव, सुग्घर संस्कृति अपनाव। हमर छत्तीसगढ़ में आव, हमर संस्कृति अपनाव। हरियर हे मोर राज के माटी हो, हरियर हे मोर राज के माटी, हरियर हे मोर गाँव। मोर सुग्घर गाँव में आव, सुग्घर संस्कृति अपनाव। हमर छत्तीसगढ़ में आव, हमर संस्कृति अपनाव। मोर सुग्घर गाँव में आव, सुग्घर संस्कृति अपनाव। हमर छत्तीसगढ़ में आव, हमर संस्कृति अपनाव। अब्बड़ बेड़ा हो गे हे, इहू ह कोन जनी खाना वाना ल बनाए होही कि नहीं का? खेत जाए बर देरी हो जात हे मोला। खरो कुछ पाए तो आते। मोंगरा, ए मोंगरा, अरे ला रे भाई, कछु बने होही ता, खेत जाए के बेरा होवत हे। आत हंव, आत हंव। बिहनिया बिहनिया ले चिल्लात रहिथस, एक तो सुत के उठे रहिथंव, ओतना टाइम ला करत रहिथंव बुता काम ला। लेवा खावा, चिल्लात हवा। कइसे करबे ओ मोंगरा, बेरा ह चढ़ गे, देखत हस, ओती खेत म तरिया कस पानी भरे हे, जाने, खेतों ल देखे बर लागथे, जाने। पहले खा लेवा, तहन कहिहा। तो किशन उठिस कि नहीं कहत रहे? कहाँ उठे हे? बिहनिया ले पांच बार उठा डारे हंव। ला, मैं जाहूँ तभे तो उठे हो। तू बैठ के खावा, मैं जात हूँ उठाए। जाने मन कब आबे तैं हा, जल्दी आ, मोर घर में बहू रानी बन के राखिहां तोला। गुड्डू, उठा ना जी। ए गुड्डू। सुतन दे ना। ओ दे तुम्हर भैया आत हवय। मैं तो व्यायाम करत रहेंव भौजी, मैं तो बने टाइम के उठ गे रहेंव। किशन। का होगे भैया? अरे मैं तो बिहना के उठ गे रहेंव भैया, व्यायाम व्यायाम करत रहेंव, बिहना ले उठ के तब। हाँ, हाँ, हमर देवर बाबू तो बिहनिया ले उठ गे हे, हमें मन सुते रहेन। का बात हे भाई, का के प्लानिंग चलत हे? कहूँ जाना हे का साहब ला? कुछ नहीं भैया, मैं तो बस पूछत रहेंव भौजी ला कि भैया काबर बुलाए कहिके। हाँ, मैं वो कहत रहेंव कि साइकिल में खातू ला बांध दे हंव, ओला जल्दी से खेत लेके आबे। हाँ भैया, हाँ, हाँ। मोर खाए के दादन भौजी हे, भैया के सेवा करत रहे। देवो, देवो। हाँ, अउ सुन तो। हाँ भैया। तोला नोहे रे, तोर भौजी ला। काय? तहूँ ह ना रांध कूट के जल्दी से आ जाबे। हाँ। लइका फोरा बंद हे, जाग मरे। हाँ। ठीक हे? ले। राजी खाए जा बोला। मैं कहत रहेंव ना, रायपुर में यार से ना, हाँ। गाड़ी बहुत कुछ पाए। तो नंबर सब मांगे थे, मोर भी थोड़ा सा वांछित नंबर मांगे थे, लेकिन का रे, सही रहिसे, ते मतलब वो छोटे से नहीं रहिसे, तो मैं कहाँ जाते यार, मौका च नहीं मिलिस मोला। ते आ जा तू। ए, के करत हस रे? मरबे रे। तैं कहाँ जात हस रे? अरे यार, का बताओं यार, भैया खातू लेके खेत जात रहे, वो के जात रहे। अरे भारे को तो भाई, तुझे बता दे, ज्यादा नहीं बताते मन। हाँ, हाँ, का हो रे? ओए, रायपुर वाली ना, मतलब, परिवार चेत जब इतना जाने, जब देखता तो है। कहाँ ले? वो तो भाई को जान दे यार, ख्याल अरे जात कहाँ रे? भाई, थोड़ा बातचीत करने पर चले दे भाई। अरे भैया, मार डारही मोला, खेत जाबे कहे, खातू लेके जल्दी जाब लागे, भोजो आज यार, किछु किछु जब बोले भाई, जान दे, जान दे। एकर ना इच काम बचे जाने ना, कुछ नहीं। हाँ, तब का जीवन में कछु काम कर सकता है रे? चल। हाँ, अब तो रहबो वाला कागज किताब है। काटे तो यार भारी नखरे ले जाने ना। हाँ। एकदम ऐसे कोई गुस्सा नाके में रहे हमेशा। तो ओकर नाक को दिखा देते, हम देख लेते थोड़ा। ये तो भैया, ले आ गा मैं खातू ना। अरे, तैं का बुलाए रहते हो? मोला नहीं बुलाए रहते। ले ना, का होथे भैया, मैं ले रहता। ये रे, ये रे, लइका पोरा बन। तोर भौजी आतिस जल्दी, त नींदे लागतिस। ए, का होगे? कैसे गिर गे? पैसा थोड़ी ना है। ना हजी नहीं पाए। ते चप्पल ह पुराना हो गए ते, घिया गे सब। भाई ने तोरे चप्पल पहन के कोन खेत आथे? नहीं भाई के थोड़को बैठ ले, फिर आबे। हाँ। ठीक है? किसान! ए किसान! अरे! ए, का हो गए रे? कैसे गिर गया रे? चल। गिरहत जगह। जौहर हरे तुम मन आराम से नहीं आ सकत हस। सफा गिरा है। सफा गिरा है। जा उठाबे जा। का हो गया था? देखा ना, देखा। बारिश वारिश तो नहीं है जाते? तोला का काम है रे खेत पर? अतके जल्दी जल्दी आत हस। तोरे से तो काम है बे। मोर से का काम है? समारू बहन हमार। हाँ। वो शहर लाख नहीं जा बरचन। नहीं जाऊँ मैं। चल ना यार। जाबे नहीं करे मैं। भैया कछु कहना है मोर संग आप का? वो का कही? नहीं जाऊँ मैं। काबर नहीं जाओ कहाथस? मैं नहीं जाऊँ भैया, जब देख तब वही बाइक ला चलवाता। हीरो जाए तो बता। अब कैसे बताऊँ मैं का करूँ, मोर बाइक चलाच नहीं आता। अब मैं तो ड्राइवर हूँ। बन जा ना तबे। अब भैया कहा तो चल देते, चल। किसान, सुन तो, सुन तो। हाँ भैया। तोर भौजी बर ना नवा चप्पल ले आनबे। हाँ। पैसा ना पठेरा के ऊपर में हवय। ए, का बात है भौजी, नवा चप्पल। ते जावा ना जी। अब हाँ, जात हूँ, मैं तो जाबे करेगा भैया, क्या तुरंत जावे। चंदा भाई के रे भैया के आप जांच बुला के। एक इधर सुन। हाँ। टोपी भी लगा दे, वो का बात रे? हाँ, बेजाना से तो चलो, ती बताओ मैं। चल, चल, चल। ये नॉनसेंस देख के नहीं चल सकते, गंवार कहीं के। हाँ बेटी, हमन डोकरा अंते ताके रही था। तो आंखें खोल के चला करो। ये तो आगे है, चक्कर है, चक्कर तो देख आगे है, अब का? हाँ, सामने का? देख ना कैसे कैसे करते हैं। देख के चलने के लिए बोलो। तो देख के चलने के लिए बोलो ना। अच्छा, ये कौन सा तरीका है बात करने का? बहुत अच्छा तरीका है ये। अच्छा, अच्छा तरीका। आप लोगों से बात ऐसे ही करते हैं। क्या हो गया? देख ना यार, ये कैसे अच्छे हैं, धक्का दे रहे हैं। धक्का देती आप। अरे बुजुर्ग है, हो जाता है गलती। तू नहीं जानती लोग को। ठीक है, ओ हेलो। अरे चल ना, काहे बहस कर रही है मत। इन लोग को जानती नहीं है तू, बुजुर्ग है ना यार। चल ना, चल ना, चल। इधर जाने को है। आज तो भौजी खुश रहे ना, जाके चप्पल नवा चप्पल दे। ठीक है सर। हाँ? हाँ, जिस देखो, फिंगर रिस्क। अरे गिर गे तेकरे बोलते तो भैया नवा चप्पल मंगाए भौजी को बे। हाँ, कैसे थी भौजी? खेत में गिर गे ना काय? पटा डालना तू। कुछु ह नहीं पचे पेट में। हाँ, त कैसे भैया ला देखत देखत गिर गे? मैं तो तुम्हर भैया ला देखत देखत गिर गे रहें, अब तू कोन ला देखत देखत गिर गे रहा? देखे बेटा, बरजे नहीं तोला, हमर भौजी नहीं सकस रे। मतलब भैया नहीं सकिस त मैं का सकिहां गा? हाँ, त सही कहा। ये तो भैया, नवा चप्पल भौजी के। ये, ले आ, ले, हाँ, ले आ भैया। ले, देख, का होइस। ले तो जी, पहिन के देख तो। अभी काबर पहिनथस? जो ना जही, दशहरा बर पहिनथस। ये मोर दाई, राखे रे, राखे रे बक्सा म। देखत हस बे तोर भौजी ल, खेत म पुराना हे कहत रहिसे, अभी जुना जही कहत हे। अउ राकेश? हाँ भैया, हाँ भैया। फूफा कैसे हे? ओ बढ़िया हे भैया, वो तुम पूछत घलोक रहिस हे। ले ना, संझा कुन ले जाहूँ, ठीक है? पाँव परत हँव फूफा। खुशी रह बेटा, खुशी रह। का बेटा, का के का हाल हे? का के का हाल, हाल पूरा बेहाल हे। मोर खेत ह तरिया नरवा कस भरे हवय पानी ह, ले तो। अउ लइका फोरा बंद हम जाग मरे। अरे बेटा। त तैं एती ओती छोड़, शहर के का हाल चाल हे? शहर म का हाल हे ना? कमाबे त खाबे, नहीं तो फेर पड़े रह। सुन ना फूफा, वो रायपुर वाला जो शहर म लइका फोरा बंद के दवाई मिलही का? हाँ, मिलही ना। का कथे? का कहना उन्हें? यहाँ पे कुछ होटल वगैरह मिलेगा क्या? नोनी, यह शहर नोहे, यह गाँव हे। यहाँ होटल सोटल नहीं मिले। शिट यार। नोनी मन, काबर पूछत हे, का काम? हम लोग ना अभी पढ़ाई से रिलेटेड आए थे, वो कुछ प्रोजेक्ट था कॉलेज का, वही कंप्लीट करने के लिए। त देखा नोनी मन, यहाँ होटल वहाँ तो नहीं हे, तुमन चाहा त हमर घर रुक सकत। नहीं, मैं इस गांव में नहीं रुकूंगी। अरे तो चुप ना। देख, अभी हम लोग को होटल नहीं मिल रहा है तो अभी एडजस्ट करना पड़ेगा। कम से कम शाम को तो रुक जा, फिर सुबह टाइम हम लोग होटल ढूंढ लेंगे। इतना अच्छा प्रोजेक्ट है तो भी ब्लॉक शॉक कर सकती है ना। सब तेरे चैन से है एकदम से। प्लीज यार, प्लीज यार, मान जा ना, कुछ नहीं होगा। बस शाम तक रुक जाते हैं, सुबह निकल जाएंगे, ठीक है? पक्का? हाँ, ठीक है। ठीक है, हम लोग रुक सकते हैं अभी। ले चलो, चलो। ले फूफा, मैं नोनी मन ल लेके जात हँव। अउ सुन ना, हाँ। चल तहूँ चल, हमर इहाँ खाबे आज, चल। बन गया। ले ना भाई के जा, मोर दाऊ रांध डारे होही घर में। ले तो नहीं लागे आज भी, चल। ना, ले ना चल भाई के। ले ठीक है, तो जा खा ले हो। हाँ, हाँ। ले चलो ना। चलिए। ए जी, सुन तो। Same sandal. ए जी, कहाँ हस? कैसे एकदम अंधियार है, लाइट ला चालू कर। का हो गे? चिल्लाते चली था। ये दे, बाहर से आए हम, शहर से। हमर घर कब आए हैं? का काम है? अरे तो सवाल जवाब ला बाद में करबे, ते खाना निकाल, थक गए बेचारी मन। आओ नोनी, आओ तुम। चल, चल जाते खाना लेके आते। किशन, तहूँ आ खाना खाबे, आ। हाँ, ये दे, आ गए भैया। ये मन कहाँ मिल गए तोला? ए भाई, ये मन शहर ले आए हैं। यहाँ होटल खोजत रहिसे। अब ते जानत तो हस, गाँव में होटल वोटल नहीं रहे बाबा। तो एकरे सेती मैं यहाँ ले आए, जाने? ए मन ला खेद भैया, गऊ के खेद ए मन। देला तो हम जल्दी खेद। तैं ला चिन्ह रहे? हाँ गा दादा, तोला कइसे बताओ रे, मैं गा दे डायने चल खेद तो। ए, बिजली मन उल्टा सीधा कहता, चलो तू बैठ, चल खाबे, चल। जब देखता चमका। चल टूरा, घुस के बैठ। मोला कोन से तौक लागत हे, तेरो बैठे थे। तुम क्यों बैठे हो, जाओ ना। अरे, तुम्हारा समझ ला दे दीदी। क्या बोले? अरे, दोनों शांत रहो ना यार, चुपचाप से खाओ। जल्दी, जल्दी आना तो। हाँ जी, पानी दहा धन जी, धन ओच वाला खवा के हाँ। लाना था जी थोड़ा बस। खावा। ये क्या खाना है, मैं नहीं खाऊंगी। अरे, ये गांव में ये खाना मिलता है, अच्छा बनता है, तो टेस्ट करके देख यार। देख ना, ये सब्जी है, ये ट्राई तो कर। हाथ में खाऊं तो क्या पैर से खाएगी? चम्मच मंगा मेरे लिए। देख, गांव है, अभी रहने के लिए मिल गया है, उतना ही काफी है, अभी एडजस्ट करके खा ले। यार, नौटंकी नहीं करते, चल खा। ठीक है, हाथ तो धो ले पहले। नहीं धोऊंगी, खा ले। तो कछु काम बनाए रहे नोनी? हाँ, हम लोग एग्रीकल्चर का पढ़ाई कर रहे हैं ना, तो इसी का प्रोजेक्ट है। अच्छा। इसी के सिलसिले में हम आए हैं। अच्छा। लेकिन अब लग रहा है कि जाना पड़ेगा। काबर? क्योंकि होटल भी नहीं मिल रहा ना, तो हम लोग को रुकने में दिक्कत होगा फिर, इसीलिए। तो हमर घर रुक जाओ ना, कतक दिन बर हे ता। नहीं, आप लोग को प्रॉब्लम होगा, फिर हम लोग चल देंगे। ले भाई, अब हमन ला काय प्रॉब्लम होही? नहीं यार, प्लीज नहीं रुकेंगे मैं यहाँ पे। ये तो ना बहुत सारे दिन की तो बाहर मैं नहीं रह सकती यार यहाँ। एडजस्ट करना पड़ेगा, इतना अच्छा प्रोजेक्ट मिला है, कंप्लीट करके नहीं जाएंगे रे, बताओ। चला अभी सुते, काली सोच विचार कर ले। ठीक है। भाभी, हम लोग को ब्रश करना है, वॉशरूम कहाँ है? का कहे नोनी? हम लोग को ब्रश करना है, वॉशरूम कहाँ है? अच्छा, मुखारी। What is मुखारी? नहीं तो भी कहीं भी स्टार्ट हो जाती है। ओकर लिए तुमन ला तरिया जाए बर लागही। I don't like poor people language. चुप ना रे, तू भी कहीं पे भी स्टार्ट हो जाती है। चलिए भाभी। हाँ। ए हरे तरिया। वाह, कितना बड़ा स्विमिंग पूल और इतना गंदा। एहा स्विमिंग पूल नो हे, एहा तरिया ए। अब चलो नीचे। कैसे नोनी हो, रुका था? नहीं, हाँ, हाँ, रुकेंगे। दो चार दिन की तो बात है ना, रुक जाते हैं। हाँ, हाँ। अच्छा, फिर ये बताइए, गांव में हम लोग को घुमाने वाला कोई होगा क्या, जो गांव को अच्छे से जानता हो? ए दे, गांव में छोरा और शहर में ढिंढोरा। क्या? हमर गुड्डू हवय ना, ओ घुमा दिही तुमन ला। अरे, लेकिन वो तो हम लोग से पहले से ही गुस्सा है, हम लोग को पसंद ही नहीं करता है। ओकर भैया कही ना त मान जही, ओकर भैया कही ना त सूखा कुआं म कूद दिही। हाँ। हाँ। ए जी, सुना तो। हाँ, का होगे? नोनी मन कहत हे रुकबो कहिके, गुड्डू ला कह दे रथा गाँव के बारे में बताए बर। त तहीं कह दे ना जाके। मोर गोठ ला नहीं मानय ना, तू कहिहा त कहि के मान जाही। ले त मैं च कहत। हाँ। गुड्डू, ए गुड्डू। हाँ भैया, का होगे गा? हाँ, सुन ना। हाँ। ये नोनी मन गाँव घूमबो कहत हे। हाँ। ये मन ला जाके गाँव घुमा देबे। अउ काय कहिथे तेला बताबे, का वो? काय? टूरी गाइड कथे। काय? हाँ, वही ले। टूरिस्ट गाइड कथे का भैया ओला? हाँ, वही, वही, वही। ठीक। त लेकिन भैया, मैं कैसे घुमाहां गा? गोदी मा, गोदी मा उठा के। मैं कैसे घुमाहां करत हस? लेके जाबे, गोड़ मा चल के रेंगही अपन। चला, चला, घुमा दे तो, चला, चला। अबे, किशन, कहाँ थे? अरे यार, का करबे यार, मतलब घुमा जाते गाँव ना। ये मन तोरे घर के पहुना हे? हाँ, ये मन मोर घर के पहुना नो हे। ता? ये मन शायद कछु कॉलेज के प्रोजेक्ट वगैरह बर गाँव आए हे जाने। कैसे? हमर भैया ल जानथस तो। हाँ। हमरे घर ले आए यार, फंसा दे मोला, कहाँ मोला काय करबे? तो हम घुमाने का? पता कैसे करिहा? भैया, अगो। हाँ, का होगे? महूँ जाओं का घूमे मन संग? ले ना जा, चल दे। चल, चल, तब चल, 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 चल। ए, आवा ना, चला। आ रहे हैं आप लोग, चलो आगे आगे। Hello friends, welcome to my vlog। और आप सबके कमेंट करने पर मैं आ चुकी हूँ छत्तीसगढ़ के छोटे से गांव जिसका नाम है कुटराबोड़। संगवारी हो, तो संगवारी हो, एकर व्लॉग ला बहुत ज्यादा लाइक करिहा, पसंद करिहा, मोर संग पसंद करिहा। जय जोहार। ओ गॉड, तू कहाँ से आ गया? हर बार मेरा व्लॉग खराब करता है। अरे, ते आयस त मैं तो अपन खेत मन ला दिखाया नहीं। इडियट कहीं का। जब देख तो ना गुस्सा। त आवा मेमता, आप ना हमर छत्तीसगढ़ के सबसे कीमती धरोहर हमर खेत खलिहान ला दिखात हव, जेमा हमन धान के फसल उत्पादन करथन। अच्छा। अउ जो धान के फसल होथे, वो बाहर बाहर तक जाथे। हाँ। ओकरे बर हमर छत्तीसगढ़ ला धान के कटोरा भी कहा जाथे। सब बात ला आगे तक लेके जात। अच्छा, तो एक बात बताइए, आपके यहाँ छत्तीसगढ़ में कौन कौन सा फसल उगाया जाता है? बहुत सारा फसल होथे मेम साहब। हाँ। जैसे धान हो गए, तिल हो गए, सरसों हो गए, गेहूं हो गए, ऐसे बहुत सारे मूंगफली वगैरह बहुत सारा होथे। अच्छा। लेकिन मुख्य फसल धान ही हरे। हाँ। सबसे ज्यादा धान ही उगाया जाता है हमर छत्तीसगढ़ में। अच्छा। तो एक बात बताइए, ये क्या है? ये कौन सा फसल है? ये तो, हाँ। एला तिल कथे मेम साहब। ओ, अरे तिल, तिल कैसे समझाऊं मैं अब? हाँ, वो जो तिल लड्डू खाता है ना मेम साहब, अपन शहर के वो खाता। तिल लड्डू? हाँ। जो मीठा होता है, गुड़ की शक्कर। हाँ, हाँ, बस, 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 वो। अच्छा। साहब है वही। हाँ। हाँ। अच्छा लगता है, मैं खाई हूँ। अरे, ये हम ये कैसे रहता है? अच्छा, तो गुड्डू, सुनो ना। हाँ जी, मेम साहब। मेरी ना यहाँ पे फोटो खींच दो। अच्छा। मेरे प्रोजेक्ट के लिए ना काम आएगा। मेम साहब, पहली बात तो मोर नाव गुड्डू नो हे। तो? मोर नाव किशन है। वो तो मोर भैया भौजी मोला प्यार से गुड्डू कथे। अच्छा, सॉरी ना। हाँ। Sorry, sorry. कोई बात नहीं मेम साहब, कोई बात नहीं, चला। तो लो ना, एक फोटो खींच दो, ठीक है? हाँ, बिल्कुल मेम साहब, दीजिए ना कैमरा। चलो, ठीक है, आप ना, मैं इधर है। हाँ, आ जाइए, आ जाइए। चलो। ठीक है ना? हाँ, ठीक है, खींचो। आओ से। कैसे जी मैडम? क्या है? तोरो प्रोजेक्ट वगैरह नहीं का, वैसे पूछत रहे हो तोला। मतलब, वो सही नहीं कहे ना? कैसे के यार बात मारत रथे, समझ नहीं आया करो है मोला। तो मैडम, अब मैं मोर कपड़ा लेके ना, वो जज मत कर, काबर के मोर वैल्यू ना बहुत ज्यादा है। पहली बात तो वो वैल्यू नहीं होता है, वैल्यू होता है। पहले सीख जाओ बोलना, फिर बोलना। वैल्यू होता है? हाँ। सीख जाएंगे आपके साथ रहते रहते, चलो। अरे वैसे ही मौत जम जाइए। त आवा मेम साहब, ये तो देखा था, ये जो आसपास में जितना खेत दिखत हे ना, ते ह रहे बा हमर नो है। अच्छा। हमन आधा ला ढेव बोथन, वो आधा दू हमर जो खेत हो हमरे मन के। और जो आसपास में वो दिखत हे ना, वो पेड़ के नीचे में एक खेत। हाँ, वो वाला ना? हाँ, हाँ, वही, वही, वही। हाँ। वो हमर काका के खेत है। काका बोले तो जो बस स्टैंड में बैठा रहा, बस वही काका के खेत है। अच्छा, हाँ। तो बस मेम साहब, यही तो हमर जिंदगी है। हाँ। एकदम साधारण सा जिंदगी, खेती करना, धान बोना, बस इसमें हमर जिंदगी कटत है मेम साहब। अच्छा, हाँ। बस और कुछ नहीं। मैडम, मतलब गाना सुनाओ का? अरे यार, फिर स्टार्ट हो गए तुम। एक बार सुन लेना। चुप करके चलो। एक बार सुन लेना का? बोलो। हाँ, ये शहर के टूरी ला पटा लेतेंव का जी, पटा लेतेंव ना। अरे मोर गाँव के चिल्ला रोटी खवा देतेंव का जी, खवा देतेंव ना। ये शहर के टूरी ला पटा लेतेंव का जी, पटा लेतेंव ना। अरे मोर गाँव के चिल्ला रोटी खवा देतेंव का जी, खवा देतेंव ना। त आवा मेम साहब, आप मन ला मैं अउ कुछ दिखा दंव, बहुत जरूरी है। ये क्या चीज है? एला हमर गांव के गौठान कथे। अच्छा, तो यहाँ पे ताला क्यों लगा है? पता नहीं, आज कुछ काम होही त ताला बंद होही, लेकिन एकर बारे में आप ला बता देथों ताकि आपके प्रोजेक्ट में काम आ जाए। हाँ। तो मेम साहब, एला हमर गांव के गौठान कथे। अच्छा। इहाँ हमन गांव भर के गरवा ला इहाँ हमन राखथन। हाँ। ताकि कोई भी गाय ह अर्रा मत ढिला रहे, मतलब इधर बाहर ना घूमे। बस, बस, वही, वही। अच्छा, ठीक। तो इहाँ राखथन जाना मेम साहब। तो ये हमर गांव के बहुत सुंदर जगह है। अच्छा। गाँव। थोड़ा सा स्मेल आ रहा है। तो मेम साहब, वो स्मेल नहीं आते हैं, ओला गोबर कथे। तो एकर से मेम साहब हमन अपन घर के लिपाई पोताई करथन। यहाँ तक कि हमन जब कोई पूजा करथन, हाँ, तो ओकर गौरी माता भी बनाथन। अच्छा। हाँ, ये बहुत पवित्र माना जाथे, एकर स्मेल नहीं आवे। है ना भाई, वो ना लिखा है, जरूरी है। अच्छा, हाँ, मैं लिख रही हूँ ना, आप बोलो। ठीक है, हाँ। तो यही तो है मेम साहब, एकर से हमन छेना भी बनाथन। ये छेना? छेना कैसे समझा? हाँ, हिंदी में कंडा बोलथे। गोल गोल होथे, गोल गोल। रोटी, गोल गोल रोटी। रोटी की तरह ही होथे। अच्छा। लेकिन ओला कंडा कहा जाथे हिंदी में, छत्तीसगढ़ी में हमन छेना कथे। एला बहुत पवित्र माना जाथे, जेकर से हमन आग जलाथे। अच्छा, हाँ। हाँ, अगर अच्छा, आप, हाँ, जान लिख लिया मेम साहब, लिख लिया। हाँ। गाइस, आप सब देख सकते हो, आज का ब्लॉग का लास्ट सीन है और वहाँ पे चल रहा है रोमांटिक सीन। देख सकते हो आप लोग। कुछ बोलते भगवान। अरे यार, कितना बोलते हो तुम? मैं कहाँ कुछ बोला तो कुछ नहीं इसका। इरिटेट करके रख दिए हो ना तुम पूरा। मैं तो नहीं कहना, चल, चल, तो बना, तो बना। तो गाइस, देख सकते हो यार, कितना इरिटेट करता है मेरे को। बहुत पसंद है, मतलब, टेंशन ना। चलो। तो गाइस, इतना इरिटेट करता है ये इंसान, मैं क्या बताऊँ आप लोग को, एकदम से क्या ही बोलूँ। एक बात पूछे इसे तोर से, रुकी। क्या है? तो छत्तीसगढ़ी समझ में आथे का? नहीं आता है, you idiot. तो संगवारी हो, मैं करता ना भक्कम मया करथों, जाने ना, अउ ना मया ला बहुत ही ज्यादा मया करथों, तो मैं मोर पर लाइक कर दा, सब्सक्राइब कर दा, सेटिंग मतलब हो सके तो करवा दा। निकल के ये होता है ना, ये यार। हालांकि जमात नहीं रहता था, पता नहीं कब तो क्या जन्मा हुआ है। अत्ते टाइम लागथे त एक गिलास पानी लाए मगा। दादा, एला कोन कही सहरिया हे कहिके, खांटी छत्तीसगढ़ी लगत हस तैं हा। गऊ के? लजा गे वो कम। भैया, ये वही लड़की है जो सृष्टि के साथ गई। हेलो। छोड़, छोड़, माफ कर दे भाई। छोड़ भाई, माफ कर दे भाई। प्लीज, प्लीज भाई। किशन, रुक जा। भैया, आप यहाँ क्या कर रहे हो? भैया, आखिर इसे आप मार क्यों रहे हो? इसकी जान की दुश्मन क्यों बन गए हो? तू यहाँ क्या कर रहे है सृष्टि? क्या तुझे इसी दिन के लिए पाल पोस के बड़ा किया हूँ मैं? आप जो सोच रहे हो वैसा कुछ भी नहीं है। आपको पता है इसने आज तक किसी की मजबूरी का गलत फायदा नहीं उठाया है। सब दिख रहा है, ये देख। अच्छा हुआ मैंने रोजी के वीडियो देख लिया होता, वरना तू क्या शादी भी कर ली होती। आपको क्या लगता है कि ये मेरे से प्यार करता है? मुझे भी नहीं पता कि ये मेरे से प्यार करता है कि नहीं, लेकिन मैं इससे प्यार करती हूँ और इसी से शादी करूंगी बस। ये क्या बोल रही सृष्टि? क्या मैं तुम्हारे कुछ पालन पोषण में कमी किया हूँ, तू जो ये सब बोल रही है? परवरिश में तो कुछ कमी नहीं किया भैया, लेकिन आज तक मोला का चाहिए, का नहीं चाहिए, ये आप कभी जानने की कोशिश ही नहीं किए हो। तुझे क्या चाहिए सृष्टि? तुम्हारे लिए सब कुछ हाजिर है। तू एक बार बोल तो सही, तेरा भाई सब चीज करेगा। आज जो कुछ भी होइस ना भैया, बिल्कुल भी अच्छा नहीं होइस। ते इंसान ला मारे हस, जे मोर रुके बर सहारा दिस हे, खाए बर खाना दिस हे। मोला माफ कर दे भैया, मोर भैया की तरफ से मैं माफी मांगत। मुझे माफ कर दो भैया, मैंने आप लोगों को मारकर बहुत बड़ी गलती की है भैया। प्लीज भैया, मेरे बहन को अपने घर की बहू बनाइए। लेकिन एक शर्त में। क्या शर्त है भैया? आप मन बताओ ना, मैं अपन बहन से कुछ भी कर सकत भैया। शर्त ये है कि हाँ भाई। तोला छत्तीसगढ़ी बोले ला पड़ही। ले, ये तो हमला आथे जी, बस तो शहर में रखना, छत्तीसगढ़ी नहीं गोठियात रहेन। कइसे नहीं तो सुरता हे ना, फरा चीला मरदई बनात रहिस हे, बड़ा मिठात रहिस हे। हाँ। जानथन भैया, प्लीज भैया। भैया, एकरो दाई ददा ला मोरो बात मन चला देते का गा? Shut up. कभू छत्तीसगढ़ी नहीं बोलत, छत्तीसगढ़ी में गोठिया ले। चुप रहे कुकुर। और रहते। हरियर हे मोर राज के माटी हो, हरियर हे मोर राज के माटी, हरियर हे मोर गाँव, मोर सुग्घर गाँव में आव, सुग्घर संस्कृति अपनाव, हमर छत्तीसगढ़ में आव, हमर संस्कृति अपनाव।